रुद्रा में आप सब्बो झन के स्वागत हवय तहे दिल से। तो संगवारी हो, आज चलत हवय हमर डाकू वाला शूट, जेमा मेन कैरेक्टर में मिही हवंव, सबके धनिया बोहूं। हमरो मन के। ये टुरा मोर नौकर बने हवय। जय माता दी। बजरंग बली। जय माता जी, बजरंग बली। इधर, इधर से। हमर साथ में खेपखेपा भाई हे। खेपखेपा भाई। सुन ना, सुन ना। बीट डाल दो, बीट। ये वीडियो बने रहो, फुल मस्ती करता हूँ। ये ऐसे हाथ में कैमरा चला दे, तबो नहीं दिखे लगे, बीच कैसे रहेंगे। इला, इला देखा, इला, इला देखा। पानी धरे रहा पिए बा, बलाबर होई। कहाँ जात तक वही में तो करही का? गाड़ी लो वही में रही, अक्कन के। महेश सर, कुछ बोलना चाहते हो हमारे ब्लॉग्स में? बिल्कुल बोलना चाहेंगे। बोलिए फिर। नींद लग रहा है, मुंह धोए नहीं है, नींद लग रहा है और मुंह धोए हैं। और कल रात कन के बजे सुते हैं? 4 बजे, 4 बजे नहीं सुतत ले। कल कहाँ सुते हैं? आज सुते हैं। आज सुबह सोए हैं 4 बजे और 5 बजे उठ के काम में भिड़े हैं, डबल काम खत्म नहीं हुआ। का कर देते हैं? अंडा वाला दे दे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़मी से रानी, 1 रुपया अंडा वाला दे दे रानी। ये हमारे कैमरामैन। लेन ठाक सोझे में मोला कैमरामैन की के। ये आज चबे। ये भी हरे हमारे कैमरामैन आज के, हमारे डाकू वाला शूट के ही है, शूट नहीं करत हे, ओ भैया करत हे। संगवारी हो, हमर भैरा काका के रोल अब स्टार्ट हो चुके हे। आप मन देखे, हमर भैरा काका अभी कुछ देर बाद ओकर रोल स्टार्ट हो जाही। ओला अभी डाकू मन दौड़ा दही और का कॉमेडी होने वाला है, देखत रहिए। इतने धूप में मन के मेहनत देख लो, किस टाइप के मेहनत करत हे। ये दे हमर रुद्रा भाई हरे। ये दे, ये दे, ये दे। देखो, ये तोर यो रुद्रा है, जेकर जूता का हाल है अभी। गरीबी माता के लिए साला ये गाँव वाला मन पूरा गरीब है। एक पैसा नहीं मिले, तइसे लागथे इनचो। आज तो। तो रियलिटी में भी डाकू के रोल कर देबे, ऐसे लागथे तो। मैं तो वाट लगा था, मैं ऐसे तो बात कर रहे हैं। अरे, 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 सर, सर, एक्टिंग अच्छा कर लेते हैं। कहाँ से सीखा है? कहाँ से सीखा है? खुद से, खुद से। बादल सीख ले पहले। अब बोल। यो रुद्रा। तो संगवारी हो, अभी हमर कैमरामैन चेंज हो गए हे। पहली रहिस हवे हमर उमेश भैया ह, अउ अभी वो ह एक्टिंग करने वाला है। अउ देह का है, कहीं गोरा दिखथे ह, कहीं नहीं गोरा दिखूं, कहीं काथे तइसे लागथे गा मोर मोबाइल में। बात गोरा वाली नहीं है छोटे, this is the sales of my त्वचा। एंदे कोनो एकदम मोको। आंदे बुड़े, लांदे बुड़े, कांदा दरो, आंदा रास्कला, आना पोड़ा। तो अब ये चलाने वाला है कैमरा हमर भैया। ఎందుకు? टेनिस को ना मन। ఎందుకు? खड़बड़ जीतबो रे। नाचत रहिस अपन भाई। या। इके रानी। पीछे दिखा दे, पीछे लग जाओ। कर, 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 या। या। ये दिखा दे। हाँ, जिकर मन किसने से बहुत अत्याचार हो गया, इसने टाइप के कुछ कहना का कहता हुआ, उठा दे बात। साले मन सबक सिखाला, बइसका सकल को गाँव में बोल दे। एक्शन। ये वाकई में ना, ये डाकू मन ला भी सुधारना पड़ही। अब बेचारा ह अच्छा आदमी रहिस गा। अरे, ओकर घर के ले जानथो का तुमन ह का? हाँ, हाँ, हाँ। भैरा काका कथे तेला, हाँ। डाकू मन उठा के लेगे का। पानी पौर दियो। भारी अच्छा आदमी रहिस भैया। तहु मन बने बने रहू, अपन घर पूरी हम कपाट बेड़ी लगा के रहू। अरे काका, कहाँ यार? अरे अभी अभी तो डाकू मन धर के लेगे रे तोर काका रे। ए भाई, ओमन मदद करो ना। ए काका, हम मदद करो, हमर काका बचा लो प्लीज यार। ओके, अब देखे किधर भेज रहा हूँ। एक काम वो नहीं कर पाते। ओ भाई साहब, ए, बैठे, बैठे, बढ़िया आदमी रहिस, मरे नहीं होगा अभी, बढ़िया आदमी रहिस, तो मरे नहीं अभी, जिंदा है। उठा के बर चले गए। नहीं, तो बढ़िया आदमी रहिस, कहा था ना। बीच बीच में चले गए। हालत खराब हो गया भाई, साला इतना गर्मी है बे। हाँ। तो तुम्हें ज्यादा गर्मी लगत होही करियस ना। तो मजा आत नहीं शूटिंग देखे। अरे बहुत मजा आथे, खास करके तोर से मिलके और अच्छा लगा। खाली पेट होगा एकदम, भूख लागत साले दबा के। हाँ, देख ना, खतरा गर्मी। कहीं नहीं खा सुबह से, दिमाग बस खात हो, दिमाग बस खात हो यार, का खा डर में, उसमें पेट भरा था। अच्छा, अच्छा। हाँ। और बता, सब बढ़िया? एक नंबर का काटे दिया। संगवारी में भाई ला जानत हो, एक आधा डायलॉग सुना तो। छन से वाला ला। कौन से डायलॉग सुनाओ? छन से, छन से, गाड़ी वाला। अभी तो ते लइका हस नोनी, लेकिन 2 साल बाद इही गाड़ी चले वंसन, छन से सेटिंग होबे और ठन से दांत निपोरबे, ऐसे कुछ किस का? हाँ, तो यही भाई डायलॉग हरे, तेला तुमन देखथव इंस्टाग्राम में। नहीं चिन्हो तो चिन्ह डरो, काबर यो रुद्र ब्लॉग में पूरा इसने स्टार ए भाई से गोरा मैं, मोला चिन्ह ले रहो, ठीक है, कर दे। काले गोरे का भेद नहीं पर दिल तुम्हारा काला है। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, इसमें खूब मस्ती करबो, खतरनाक, अभी तो देखत रहो ना। वाट लगा दूं, लाइक नहीं करना, ठोक दूं तुम्हें। लाइक कर देना। संगी हो, हमर रुद्रा भाई के ब्लॉग है, लेकिन रिकॉर्डिंग है मैं करत हा, काबर की एक्टिंग ओहर करत हा। हाँ यार, एकदम हालत खराब हो गए, सुबह नहाए वहाए नहीं हन। अउ खतरनाक गरमत, इतना गरमत है, आप मन खुद समझ है भाई। समझ एहर मन के टीका बिल्कुल दिखत नहीं है, उतने करिया है और धूप में एक तो और करिया हो जात है। हाँ, बाकी फुल मस्ती करत भी है, मजा भी आत है, अउ घाम में तरसत घलो हन। अब कैसे करने भैया, एक्टिंग तो करना है, काम तो करना है, तो जरूरी है इतना धूप लगता है। जरूर, ना? जरूर है कि नहीं दोस्त? हाँ, हाँ। सही बोला था नहीं? तो अभी दो शॉट और बचे हैं, दो शॉट के बाद फिर खाना पीना चलही, खाना पीना खाए के बाद फिर हमन जाबो जंगल है, वहाँ ले जाके फिर बाकी कॉमेडी जितना भी कार्यक्रम है वो वहीं ले स्टार्ट होही। वही करबो, कहीं मजा ही। तब तक तुमन वीडियो में बने रहो ना यार, मजा करत रहो वीडियो के। और हाँ, पहले एक काम करो, सब्सक्राइब करते रहो। बार बार तुमन ला बोले ला पड़थे, तो सबसे पहले सब्सक्राइब करा और बेल आइकन ला जरूर दबा दे। दबा, दबा। ठीक है सर। या, कहाँ भुरू? भुरू। रुद्र ब्लॉग्स। यो रुद्र ब्लॉग्स, भुरू के साथ। तो संगवारी हो, यो रुद्र ब्लॉग्स में आप सबको जन के फिर से स्वागत है। हमार जो डॉन वाला चलत है। पानी पौर दी रुद्रा पाजी, ओए, ओ नो, पाजी। देखो भैया, मिर्जा भैया हमारा, मिर्जा भैया आ गए हैं, अभी करेक्टर में है बे भैया। ओ दीनानाथ यादव, और भले भाई हमारा। इतना घाम, इतना घाम, इतना घाम, इतना घाम, इतना घाम। सब ओवर एक्टिंग करत है मने। दोपहर में रियल में संगवारी बहुत घाम रहिसे, ओकर वजह से हमन ला हमर शूट ला वहीं जगह रोकना पड़िस। ओकर बाद दोपहर में थोड़ा बहुत आराम करेन, खाना वाना खाएन, भाई मन नहीं नहाए, नहीं। संगवारी हो, अभी समय हो गए है 6 बज के 25 मिनट और आज के जो हमार शूट है लगभग समापन होने जाने वाला है। तो अत्यंत दुख की बात ये है कि हमार रुद्रा भाई के आज एक हाथ नहीं रहिस शूट के वजह से। यार आज नूना जो एकर मेन गाड़ी रहिस हे, जेमा शूट चलत रहिस हे, ओमा एक्सीडेंट होइस, एकर एक हाथ चल दिस, बाकी ओहर हमर घनश्याम भाई के गे हे, जो कि तुमन ला मिल जाही वीडियो में देखे ला। काफी शानदार सीन रही ओहर। माटी हो गे अब तो मोरो, माटी हो गे अब तो मोरो, हे जीना रे, तोरे बिना रे, हाय, तोरे बिना रे। तोर बिना गा। मनहरी झे बतिया में। ए मन हे मोरो उदासी, ए मन हे मोरो उदासी जी, मन हे मोरो उदासी गा मोही, ए मन हे मोरो उदासी जी। अरे यहो दीवाना, या, या। तेकरे बाढ़े। हाँ, हाँ। ये गोला, वो गोला। जान सुन के सांप बिलामा, जान सुन के सांप बिलामा, हाथ ला झन तैं डार। अउ लाहू जादा झन लेबे टूरा, टूरी जी, टूरी। खाबे गारी मार। गोला रे, गोला रे, चांदी के गोला, नहीं मिले तोर साथ कोई। काला बताओ रे, काला बताओ, काला बताओ रे, काला बताओ रे। भाग नदिया, भाग नदिया। ये, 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 पान कार्ड का? मोला पान कार्ड। कौन जगह ला मारिस बिच्छी, कौन जगह ला मारिस बिच्छी, कौन जगह बता देना वो, कौन जगह ला मारिस बिच्छी। तो संगवारी हो, लगभग आज के शूट यहीं खतम होने वाला है। मिलथन कल फिर बिहाने एक नया लोकेशन में, तब तक के लिए जय जोहार। संगवारी हो, आज मैं हवंव हमरे कामराज अमलेश नागेश भैया यहाँ, और अभी हमन भैरा काका ला भेंटे हन, अतेक धूप में हमन शूटिंग करत हे। तो भैरा काका, ये हमर जांजगीर जिला के तोर फैन मन ला का कहना चाहत हस? हाँ, मैं तो यहीं रहना चाहत हूँ, घाम रहा चाहे कहीं रहा बेटा, बढ़िया। नहीं, मैं कहत हूँ कि का कहना चाहत हस? कौन ला? जांजगीर चांपा के तोर फैन मन ला। अच्छा, अच्छा। झिंगुर, झिंगुर का क्या बेटा? मर गयो गा। हमर जांजगीर चांपा जिला के मन ला का कहना चाहत हस? तो बेटा, हमर चैनल के वीडियो बने देखत रहू, अलवा चलो, हमेशा आत रही, चैनल सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो बच्चों, इधर आ जाओ। तो जैसे कि आप सभी जानते हैं, हम लोग आए हैं समर कैंप में। यहाँ गर्मियों का छुट्टी है, तो आपका मनोरंजन हो जाए, इसलिए मैं आपको जंगल लेकर आया हूँ। तो आज का लीडर मैं हूँ और आज आप सभी को लीड करूँगा और यहाँ के बारे में हर एक जानकारी दूंगा जो मुझे नहीं आता है। आगे बढ़ो। बिल्कुल सर। बिल्कुल सर। कुछ पूछना होगा, पूछ सकते हो, मैं नहीं। इधर दिखा। अबे इधर दिखा। सर सुने, एक बार ऐसे ही आप जंगल में घूम रहे थे और बेंदरा आपको संगवारी हो, अभी हमन ह एकदम पहाड़ में चढ़ने वाला हन। यहाँ बहुत वहाँ चढ़बो अभी। वो सब झन ह सामान ला लेके आवत हे, देख सकथो आप मन। महूँ थोड़ा बहुत छोट मोट सामान धरे हवंव, देख सकथो आप मन ला दिखा सकथो। ये गई, ये साले गिरत गा। ये आवत मोला। और हर हमेशा हर एक चीज को नहीं दिखाया जाता, उसको मत दिखाना, ऊपर में जो लटक रहे। जंगल में आते हमें, क्या बोलते हैं, कैसे महुआ नान नान यहाँ चलना। तो अभी पहाड़ चढ़त हवन सब झन, हालत खराब होने वाला है सब झन के। तो ये तोर स्टाइल है कमाल, तैं लगत हस बवाल। तोला देख सो हो गे बुरा हाल। तोर स्टाइल है कमाल, तैं लगत हस बवाल। मैं रुद्रा भाई बर महुआ धर के जात हूँ पूरा। ओ, चढ़त ले थकबो त पीबो उहाँ जाके। हाथ ला कहा गा? मैं मदद करता हूँ लोगों का, मैं खुद मदद के लायक हूँ। चल ना रे। आराम रे, हमन ला रख थोड़ा। थोड़ा रख ना बे, आराम। ओदे कर, राख खेल कर रे। हाँ सर। तू कोई ना रख। चढ़ रही हवा है, इसीलिए, प्लान में थोड़ा चेंजेस ये है हाँ, हाँ। कि शूटिंग चेंजेस नहीं है, वो तो प्रॉप्स है कि शूटिंग का लोकेशन यहाँ से हम लोग स्टार्ट करेंगे अभी। यहीं से? हाँ। जैसा हम लोग का सीन चाहिए, वैसा ये सीन क्रिएट करने के लायक लोकेशन है, तो यहीं से अभी स्टार्ट करेंगे। और बच्चों का मैं मदद करता रहता हूँ यार, समर कैंप में लाया हूँ, जरूरी है बच्चों को मदद करना। हाँ। चलो बच्चों, आगे बढ़ो, पानी छोड़ के रिस्क की बात है इतना दूर। पानी पीना नहीं। है कि नहीं सर? हाँ। बहुत रिस्क है इतना दूर चढ़ना। देखो यार, आपको दिखाते डर के आगे जीत है बोलो का। और डर के आगे कुछ नहीं है, जो है डर के आगे फिर सब पीछे है। हाँ। और आप देख सकते हो, वादी-ए-इश्क से आया है गुज्जर। सर, मदद कर दो थोड़े से। मदद करो संतोषी माता। हम क्यों मदद करें, हम तो सर हैं। संतोषी माता को बुलाया जाएगा। आ जाओ बच्चों। लाइन लगी ना सर। अच्छा, तो असला बारूद आपके पास है? सब थक गए। चलो, चलिए सर। चलिए। ओकर बनी हो? हाँ। डीडीएम तो बन है ना? हाँ, हाँ। चल, एमा आना जी, बस। यो रुद्रा। ए, तेरे में बैठने वाला। भैरा काका। Ready, ready, ready. Camera rolling. Ready. And action. अब रेडी होवत हमर, बम ब्लास्ट होने वाला है खतरनाक ताबड़तोड़। सब रेडी हमर भाई मन ह। हाँ सर। साइलेंट रहिहा ना, आवाज आही। बहुत बढ़िया, एक नंबर, बहुत बढ़िया। अब एक बार देख लो, मजा आ गया। पूरा गल्लो गल्लो। हमर बाबा जोगी मन रेडी होवत। ओ सर, सर, सर। दिखा तो, कई स्मार्ट लगा था। फोन के उल्टा दिखा सर। ये दादा, ये दादा, ये दादा। हो गया ना, पूरा हो गया। हो गया। अंडा तो नहीं मारेगा आदमी, है ना? हाँ, अब मत करना। कोन बम फेंकथे इसने जी? फटकत रहे हो जी, पतरा छेंक दिस ना। अब देख मैं कैसे फेंकता हूँ। अबे मार बे साले! अरे आप मन देख सकते हो कि कितना मेहनत लगथे, कितना गंदा होए लगथे आप मन बर, आप मन ला हंसाए बर हमर अमलेश भाई ये सब चीज करत हे। और बिल्कुल देखो, मजेदार है वीडियो। देख रहे हैं, देख रहे हैं। अच्छा, देख रहे हैं। हाँ। एक बार और देख लो, नहीं देखा तो जाके, हाँ। सीजी के वाइन्स में। हाँ, हाँ। बस ठीक है। अपन डौका के नाम लिखवाए। शूटिंग है। अच्छा। छोड़ ना। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो हमर शूटिंग अब कंप्लीट हो गए। अब हमन ह जात हन मोटर वोटर बांध के अपन घर। और वीडियो ला लाइक कमेंट कर दहू। भैया, आप मन ह कुछ बोल दगा, अब्बड़ थक गए होगा आप मन ह। संगवारी हो, हमन ह अमलेश के गांव से थोड़ा ओकर प्लाट में आहन, उहाँ एक ठो पहाड़ हवय, जेला बोलथे लाल पत्थर, लाल पत्थर के नाम से हवय। हाँ। अब ये ह करीबन हमन ह एकर ऊपर में 2 से 2.5 किलोमीटर चढ़े हन। अब हमर शूट ह कंप्लीट हो गए। बारूद उरूद वाला रिहिस हवय, मतलब डाकू वाला, तो फिर ब्लास्ट व्लास्ट वगैरह सब होवत हे। जो आप मन सुने हो ना धमाका, वो लास्ट ब्लास्ट हरे, हाँ। लास्ट शूट के। हाँ। अउ देख सकथो आप मन ह सीमेंट उमेंट के ओती दिखा सकथो, कैमरामैन भैया। भैया, हेला। ये देख सकथो संगवारी हो, ब्लास्ट होए तो कैसे हालत हो गई है जगह के। देखो ये दे। ताकत ही नहीं है पूरा। तो बहुत हालत खराब है। अउ हमन ह अब उतरत हन, ओमन ह आही सब सामान उमान ला लेके। मैं हा सब झन धरे के सेती लेके हम बांध के लेगत हव दिमाग लगा के। हाँ, हाँ, हाँ। अउ का बोला, उतना दिमाग खराब हो गया। कम से कम मोर लिए नहीं ता भैया के लिए मोर वीडियो लाइक कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो। बाकी मिलबो। मोरो चैनल ला सब्सक्राइब कर दो भैया। एकरो चैनल है का हमर मोर छत्तीसगढ़ कहिके, ओकरो कर दो। तो मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो। तोर स्टाइल हे कमाल, तैं लगथस बवाल, तोला देख के सोनी।